पियावा देखे देखता बड़ा मोह लागे ललना खिड़की के रहे पियावा देखे देखता बड़ा मोह लागे 12 दिन के बरहिया बरही क्यों न बीतला सामने वाले मॉनिटर में और थोड़ा सा वोकल बढ़ाइए हम लोग 12 दिन के बरहिया बरही क्यों न बीतला ए ललना खिड़की के ए ललना खिड़की के राह पियावा देखे देखता बड़ा मोह लागे ललना खिड़की के राह पियावा देखे देखता बड़ा मोह लागे तो कैसे अपना सास से कहत रही मचिया बैठल तू सासु सरभे गुनया गरा मचिया बैठल तू सासु सरभे गुनया गरा मचिया बैठल तू सासु सरभे गुनया गरा सासु तनिया सा धरना होरी लावा सैया के बनवरा सासु तनिया सा धरना होरी लावा सैया के मनवरा खबा आ जब उनकर बात उनकर सास नहीं की सुनत ऐसे कौनो पता हो के सास उनकर बात सुने रही ना तो अपना गोती से कहते रहे भैया लाइट स्टॉप कर दीजिए सफेद रसोईया तू गोती सारा भे गुनया गरा राम रसोईया तू गोती सारा भे गुनया गरा ए गोती तनिया सा धरना होरी लावा सैया मनवरा खबा गोती तनिया सा धरना होरी लावा सैया के मनवरा खबा हाय कमरिया धाके दागो ए मनवा के पापा हाय कमरिया धाके दागो ए मनवा के पापा अम्मा के बुलाई लतरा मां नहीं आवे अम्मा के बुलाई लतरा मां नहीं आवे अम्मा के बुलाई लतरा मां नहीं आवे तहमाई से नाता तू रहो ए मनवा के पापा हाय कमरिया धाके दागो ए मनवा के एही में हमने के है एगो बहुत सुंदर सोहर हर घर घर में गवाला जेकरा घर में लक्ष्मी आली चाहे बेटा होके लेता जुग जुगा जिया सुलला नवा भवना वाके भाग जागल हो
जुगा जिया सुललनवा भवना बाकी भाग जागल हो ललना लाल होइए ललना लाल होइए फुलवा के दीपक मनवा में आस लागल ललना लाल होइए फुलवा के दीपक मनवा में आस लागल हमरा बबुआ के सोहरे और बबुआ के चाहे बुचिया के रूप रंग तमाइए बाप पर जाला ज्यादातर माई पर जाला नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखी यहाँ माई के नकिया तो हवे बाबूजी के अखिया हमारी नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखी यहाँ माई के ललना मुहावा ललना मुहावा जनवा सुरु जवाता सागरो जोर भइले ललना मुहावा जनवा सुरु जवाता सागरो जोर भइले हमरा नाई हरवा सैया भइले भोत जवाहमा जइबे हेलो हेलो किसी लइका हमा जइबे हेलो और जौना घड़ी में बुचिया भइल हुई हेलो आइए भी इसका हेलो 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 आ जौना मॉनिटर में सुनाई नहीं दे रहा है भैया मंच पे हम हैं हमको सुनाई नहीं दे रहा है आवाज जौना घड़ी में बुचिया भइल हुई है उ दिन एक घर खातिर बहुत ही बढ़िया आ लकी दिन भइल हुई क्या कि घर में भाई लक्ष्मी आइल बड़ी आजू के दिन सुहावन रतिया